स्वागत भाई भक्त फल से भगवत कि भोर ही से जो हक बतिया देखिए गड़बड़ा है सवेरे से इंतजार करता भक्त कहल कि भोर ही से जो हक बतिया भइले गाधा बेरी माई कहवा बेलमले रथवा आ भइले अतना तेरी माँ रथ के इंतजार में कि माई रथ पर चढ़ के है तो माई के दर्शन करो लेकिन बहुत देरी के बाद ओकरा मुंह से निकल गल के माई ये कर माने का जिसकी का कि खड़ा बानी लेके कब से गंगा जी के पनिया हो आई तुए मैया भइली तोहर चरनिया हो खड़ा बानी लेके कब से गंगा जी के पनिया हो आई तुए मैया भइली तोहर चरनिया तेरी ना लगावो जल्दी आवो चढ़ के तेरी माई की तेरी ना लगावो जल्दी आवो चढ़ के तेरी माई कहाँ बेला मले रखवा पहले इतना तेरी माई कहाँ बेला मले रखवा पहले इतना तेरी माई आजा भैया आजा भैया गावत करी श्रीमान श्री वीर बहादुर सिंह जी आदरणीय के अथक प्रयास और मेहनत और माता रानी की कृपा से अथक कार्यक्रम आज रउआ सबके समक्ष जौन कलाकार टीवी में लौकता जौन कलाकार फिल्म लौकता रउआ सब देखत तनी वो सब कलाकार के आप सबके बीच में बुलावे प्रयास और सामने दर्शा आदरणीय श्री वीर बहादुर सिंह दिल से धन्यवाद और माता रानी की कृपा हमारा बड़ भाई को बनल है दिल से आभार और स्वागत कर ये ना करी लेनी हो बड़ी असरा लगा के हो सोने के थरिया में आरती सजा के तो सब लोग सब जानत नहीं समक्ष भैया उपस्थित बानी श्री वीर बहादुर सिंह जी आदरणीय की तरफ से सब कलाकार के पूरा मंच के पारितोषिक स्वरूप पुरस्कार दिल से हार्दिक हार्दिक अभिनंदन और स्वागत माई के कृपा बनल रहे माई की करी ले असरा लगा के सोने के थरिया में आरती सजा के ए माई कि बल का पुकारे कहे सुन लू ना तेरी माई बबुआ बोलावे कहे सुन लू ना तेरी माई कहाँ बेला मले रखवा भइले अपना तेरी माई कहाँ बेला मले रखवा भइले अपना तेरी माई ईमानदारी से कहते नहीं मंच में हमारे जो भी परिवार बा सब कि कबो कबो गावे के मन करला और माई के नवरत्न चढ़त भजन गावे के बड़ी मन बोल बा वही
आखिर में कहलस लइका बा कि पुतावा कुपूत होला माईना कुमाई हो ओ भैया के होखे जनी दिह जग हसाई हो हम तो जाना तारी कि लइका रितेश भैया तो मूर्ख होइबे करेला कुपूत पुतावा कुपूत होला माईना कुमाई हो राजू के होखे जनी दिह जग हसाई हो बैतरी ठाकुर के चेला है यार तो एगो बात बुझी बा कि संगे संगे जे संगे रहलौ जौन छोटको रहला है गोल कम से कम 54 हाथ आदरणीय गुरु के स्वागत वंदन स्मरण करते हुए गुलाम जगदम्बा पर नजरिया तो फेर आई गुलाम जगदम्बा